बोल्या रे। आहा। के भाई मंदिर मिल जा, भगत मिले। हो, हो भगवान मिले ना पैसा से। एक जीवन मरणे मिले ना जीवन, दान मिले ना पैसा से। हो, मंदिर मिल जा, भगत मिले, भगवान मिले ना पैसा से। जीवन मरणे मिले ना जीवन, दान मिले ना पैसा से। मंदिर मिल जा, भगत मिले। के भाई मंदिर मिल जा, भगत मिले, भगवान मिले ना पैसा से। जीवन मरण मिले ना जीवन, दान मिले ना पैसे से। पैसे से खरीद सकते हो बहुत कुछ, परंतु कुछ ऐसी चीजें हैं जो पैसे से आप लोग कभी नहीं खरीद सकते। पहली कली में सुनिएगा, पैसे से क्या क्या नहीं खरीदा जा सकता। आदरणीय रिसाल सिंह जी, जी हाँ, रिसाल सिंह जी 1100 रुपए गौशाला में देते हैं। बोलो गौ माता की। आइए कोमल। बोल्या शिष्टाचार संस्कार और परी, ये संस्कार है। आज हमारे जो ललित जी हैं, इनके संस्कार है ये, जो परिवार के संस्कार होते हैं वो इनके जो संस्कार है, क्योंकि बोल्या शिष्टाचार संस्कार और परिवार मिले ना पैसा से। आव भगत का, आव भगत का अच्छा रिश्तेदार मिले ना पैसा से। स्वागत और सत्कार मिले, स्वागत और सत्कार मिले, पर प्यार मिले ना पैसा से। मिले स्वार्थी, ओ मिले स्वार्थी, घर घर सच्चा यार मिले ना पैसा से। मिले स्वार्थी, घर घर सच्चा यार मिले ना पैसा से। एक मान मिले सम्मान मिले, मान मिले सम्मान मिले, खानदान मिले ना पैसा से। ओ, मंदिर मिल जा, मेरा भगत मिले, भगवान मिले ना पैसा से। जीवन मरण मिले ना जीवन दान मिले ना पैसा से। ओ, मंदिर मिल जा, भगत मिले। कि भाई शिष्टाचार, संस्कार और परिवार मिले ना पैसे से, आव भगत का अच्छा रिश्तेदार मिले ना पैसे से, स्वागत और सत्कार मिले पर प्यार मिले ना पैसे से। मिले स्वार्थी, स्वार्थी तो बहुत मिल जाएंगे, परंतु जो सच्ची मित्रता से निभाता है ना रिश्तों को, जो सच्चे रिश्तों को निभाता है, ऐसे बहुत कम मिलते हैं। के मिले स्वार्थी घर घर सच्चा यार मिले ना पैसे से, अरे मान मिले सम्मान मिले खानदान मिले ना पैसे से, जीवन मरण मिले ना जीवन दान मिले ना पैसे से। आइएगा दूसरी कली के माध्यम से क्या लिखा भला। और 500 रुपए कलाकारों के सम्मान में हमारे आदरणीय नरेंद्र कुमार भोरू जी। चौधरी साहब, अमित जी, जी। एक रिक्वेस्ट है, एक माइक लेके यहीं बैठ जाओ। ठीक है। बार बार। नरेंद्र चौधरी भोरू जी के भी चौधरी है। नरेंद्र भोरू जी के चौधरी प्रेम जी। प्रेम जी, मेरठ से। मेरठ से चलकर आए हैं आदरणीय प्रेमचंद जी, 500 रुपए का पुरस्कार देते हैं। चौधरी साहब का बहुत बहुत धन्यवाद। और 500 रुपए बेगराज जी। आदरणीय बेगराज जी का भी धन्यवाद, 500 रुपए से वो भी सम्मान कर रहे हैं। मैं निवेदन करूंगा, जो लोग खड़े, काफी जगह आगे पड़ी है, यहाँ बैठ सकते हो। धरती माता से बड़ी कोई जगह नहीं होती। 500 रुपए पदम भगत जी। पदम भगत जी, ये भी 500 रुपए से मान सम्मान करते हैं। भगत जी का बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। बार बार धन्यवाद। हाँ। देखिए, दूसरे नंबर पे क्या बताया है, एक खानदान होता है, परिवार होता है। परिवार वैसे तो चाहे कितना ही बड़ा हो जाए, परंतु उसके अंदर संस्कार बहुत जरूरी चाहिए। परिवार चाहे कितना ही बड़ा क्यों ना हो जाए, कितना ही पैसों वाला क्यों ना हो जाए, जो बड़े बूढ़ों की इज्जत को नहीं जानता, अपने माता पिता की इज्जत को नहीं जानता, अपने दादा दादी की इज्जत को नहीं जानता, उस पैसे की कोई अहमियत नहीं रहती है, उस पढ़ाई लिखाई की कोई अहमियत नहीं रहती है, उस संस्कारों की फिर कहाँ अहमियत रह जाएगी? कहते नहीं है तुम्हारे माँ बाप ने तुम्हें क्या संस्कार दिए। जब एक सास अपनी बहू को अपने घर लेकर के जाती है, एक बहू एक बेटी बन करके जाती है उस घर में, तो अगर छोटी सी भी गलती कर दे, इतना सा भी चाय में ज्यादा चीनी हो जाए या पत्ती ज्यादा हो जाए, तो यूं कहेंगे, "तेरे माँ बाप ने संस्कार नहीं दिए।" वो संस्कार यहाँ पे छाने जाते। क्या लिखा भला? और श्री, थोड़ी आवाज करना भाई इसकी, श्री श्याम लाडला परिवार 9 तारीख वाले, वो 251 रुपए गौ माता के लिए। बोलो गौ माता की। जय हो। और आदरणीय बाबूलाल प्रधान जी, जी हाँ, बाबूलाल प्रधान जी 500 रुपए पार्टी को देते हैं। प्रधान जी का धन्यवाद। अंकल जी का बार बार धन्यवाद करते हैं। धन्यवाद। धन्यवाद। क्या लिखा भला? बोल्या खानदान और खानदान की, खानदान और खानदान की लाज मिले ना पैसा से, बिना तपस्या। आज हमारे बीच में हमारे गुरुजी अमित चौधरी जी हैं, कृपया करके आ जाओ एक बार। हाँ जी, गिरिराज जी, हमारी प्रजापति कॉलोनी के उप प्रधान हैं गिरिराज जी, 1100 रुपए से मान सम्मान करते हैं। आज जिन्हें आप देख रहे हो, हम कलाकारों को एक माला की तरह, मोतियों की तरह पिरो करके आज ये आप लोगों के बीच में लेकर के आए हैं। इन्होंने भी 5 दिन की तपस्या की थी। बिना तपस्या कुछ नहीं मिलता इंसान को। एक बार हमारे बाबा जी के लिए, महाराज जी के लिए जोरदार तालियां बजा दो जी। क्या लिखा भला? बोल्या खानदान और खानदान की, खानदान और खानदान की लाज मिले ना पैसा से, बिना तपस्या, बिना तपस्या ए सच्चाई का कदे ताज मिले ना पैसा से। गीत मिले, संगीत मिले, आवाज मिले ना पैसा से। कुर्बानी रंग, कुर्बानी रंग लाती है कदी, राज मिले ना पैसा से। कुर्बानी रंग लाती है कदी, राज मिले ना पैसा से। सतवादी और ओ सतवादी और गुण नशीले, इंसान मिले ना पैसा से। हो मंदिर मिल जा, भगत मिले, भगवान मिले ना पैसा से। जीवन मरण मिले ना पैसा से। और आदरणीय रमेश ठेकेदार जी, जी हाँ, रमेश ठेकेदार जी जो बड़ी बड़ी बिल्डिंग बनाते हैं, भाई रमेश ठेकेदार जी सामने बैठे हैं, 500 रुपए से कलाकारों का मान सम्मान करते हैं। ठेकेदार साहब का धन्यवाद। रमेश जी, रमेश जी, एक रिक्वेस्ट है आपके साथ, जो स्कूटर खड़ा है इसको थोड़ा पीछे करवा दो बस, क्योंकि पीछे वाले बंदे आगे आ जाएंगे और आगे वाले पीछे चले जाएंगे नहीं तो, क्योंकि वो स्कूटर किसका, उठा के करवा दो, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है। दिल्ली प्रदेश के, उत्तर भारत के बहुत बड़े बिल्डर भाई केसी बिल्डर जी, आदरणीय रूपचंद जी के बेटे हैं, हमारे बीच में पहुंचे, एक बार जोरदार ताली बजा के स्वागत कर दो। जोरदार तालियां भाई। बहुत बढ़िया। और हमारे बीच भोला, भोला बिंदापुर, बोल शंकर भगवान की। आइए। हाँ। और आदरणीय एक मिनट, इनको बोलने। मनीष सचदेवा जी भी हमारे बीच पहुंचे, आपका बहुत बहुत शुक्रिया। 500 रुपए कलाकार को देते भाई भोला भाई, बहुत बहुत शुक्रिया। धन्यवाद जी, धन्यवाद। भाई। क्या लिखा भला? अपन यही ना बैठ ले। इनको दे दो यहीं। एक बार भाई तुम उधर हो जाओ सारे, हम यहीं बैठ लेंगे नीचे, कोई बात नहीं। खोलो सारे उधर हो लो, कुर्सियां हटा दो, कोई बात नहीं। आ जाओ। 200 रुपए बबली मास्टर जी, गुरु जी का बहुत बहुत शुक्रिया। नरसी के भाई है बबली जी, मैं मिला हूं, बहुत मेहनत कर रहे थे अभी ये। और सुनील कुमार जी प्रजापति, जिला मुजफ्फरपुर, यूपी से, हुक्का चिलम सप्लायर भी है ये। उत्तर भारत के जितने भी हुक्का चिलम है, सब इन्हीं के यहाँ से पहुंचती है। मुजफ्फरनगर वालों का बहुत बहुत धन्यवाद। आइए। हाँ जी। आहा। हेलो भाई। नंबर 3 पे बताया है, क्या इंसान पैसे से समय को खरीद सकता है? कभी नहीं खरीद सकता। क्या एक इंसान भूख प्यास को पैसे से खरीद सकता है? कभी नहीं खरीद सकता। क्या वही इंसान एक पिता को पैसे से खरीद सकता है? कभी नहीं खरीद सकता, क्योंकि माँ बाप तो मिल जाएंगे पैसों में, परंतु जो संस्कार है, जो प्यार है, जो स्वाभिमान होता है, जो इज्जत होती है, जो मान सम्मान होता है, वो पैसे में कभी नहीं मिलता। क्या लिखा भला? और ओम प्रकाश महोबिया जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं। रागनी पैसा की गा री है, ये लोग न्यू पैसा दे रहे कि पैसे बिना भी कुछ नहीं है और पैसा सब कुछ भी नहीं है। सब कुछ भी नहीं है। क्या लिखा भला? बोल्या, बड़े लोग कह गए समय और बड़े लोग कह गए समय और बात मिले ना पैसा से। भूख प्यास अच्छी निंद्रा दिन रात मिले ना पैसा से। रूप रंग अच्छी भाषा और रूप रंग अच्छी भाषा और जात मिले ना पैसा से। बच्चों को, ए जी बच्चों को आदर्श पिता और यो मात मिले ना पैसा से। बच्चों को आदर्श पिता और मात मिले ना पैसा से। जो सेवा करे माँ बाप की, सेवा करे माँ बाप की, संतान मिले ना पैसा से। हो, पैसा से, और दवा मिलेगी पैसा से, आराम मिले ना पैसा से। एक सुगड़ सुहानी, सुगड़ सुहानी पतिव्रता सी, वा मिले ना पैसा से। सुगड़ सुहानी पतिव्रता सी, लार मिले ना पैसा से। और बेटे होंगे घर घर सरवण, बेटे होंगे घर घर सरवण, राम मिले ना पैसा से। किशन पाल तेरा बामनीखेड़ा, लोगो बाम मिले ना पैसा से। किशन पाल तेरा बामनीखेड़ा, बाम मिले ना पैसा से। अरे गुरु भले मिल जाओ बेशक, गुरु भले मिल जाओ बेशक, पर ज्ञान मिले ना पैसा से। ओ मंदिर मिल जा, भगत मिले, भगवान मिले ना पैसा से। जीवन मरण मिले ना, जीवन दान मिले ना पैसा से। ओ मंदिर मिल जा, भगत मिले।